नमस्कार प्रणाम। आज हमनी आ गइल बनी गंगा मैया से दर्शन करे। यहाँ के कृपा हमनी पर बहुत ज्यादा बा, ताकि आज हमनी बानी लगुनिया दियर में, जहाँ पर वो लोग देख सकतनी सब बांस बल्ला जे बनाइल बा। ये जगह रहलक ह कि बड़ी भयानक रहल, सारा सरकार के पावर यही जगह फेल हो गई। आ वही फेलियोर जगह में हमनी आज आइल बानी, जबकि सामने स्कूल बा। स्कूल आज से ना, ई पगडंडी पहिले रास्ता रहे दरियाव के, ओह पार से लौकता नु, ओह पार से रास्ता रहे। हमनी रेवा जाई सन, धीरे धीरे रास्ता रही सीधा। काजी राजकुमार भाई जी रोगो कुछ कहे ना, सब ठीक बा। वो समय में, बाढ़ के समय में तो हमनी के ना देखे पैनी, लेकिन अभी अनी है सब देखनी है सब सरकार के व्यवस्था। हाँ, व्यवस्था तो काफ़ी बा, लेकिन गंगा मैया की कृपा। गंगा मैया के कृपा हमनी पर ये भइल बा कि जितना सरकार रोके के प्रयास कैलक, उतना बार कुछ क्षमा कैले बारी, ताकि स्कूल बच गइल बा, ताकि विद्यालय जे बा यहाँ से शिक्षा प्राप्त हुई तो यहाँ बचा दिले बानी। लेकिन वहाँ देखिए सामने वो जे काट दिले बानी, तो घर कगार पर हो गइल बा, अभी भसे वाला बा। आ एने रुआई हई घर के देखी, ई घर भी भसे वाला बा, सामने कगार पर हमनी बानी। आई बहुत पुरान स्कूल बा, बहुत पुरान बड़ के भी पेड़ बा, जे देवता लोग के स्थान भी बा। आ जना बेरा हमनी मशीन के काम करत रही, मशीन बनावत रही सन, तो हमनी ये जगह पर आई सन। ई रास्ता हमनी के रहे या जाई सन, उस समय के रास्ता देखी आज के कितना परिवर्तन हो गल। गंगा जी बहस यहाँ से 1 किलोमीटर सेम बा दूरी पर। 1 किलोमीटर दूर होके हमने जाई से ने बस्ती रहे, आबादी खेत रहलक, जो आज गंगा जी में विलीन हो गइल बा। अब कैसे हमनी के जिंदगी जियम, यहाँ के लोग कैसे जिए, गंगा माई जानता नहीं। आगे ऊपर वाला के कृपा, नीचे वाला अपन पावर देखी सब लगा ले बा, लेकिन ऐसे रुकल नहीं खे। ना रुके वाला बा। आग पानी के रुकल बड़ा मुश्किल बा। गंगा जी के मना लेल, उ तो भागीरथ जी के कृपा रहे कि वो मनैलन, लेकिन हमनी के बस के नहीं खे। घड़ी हम तो हम हैं, जम ते से छूटता दम। आई आगे वीडियो में बना रही, आगे चल के रुआ के और कुछ देखावल जी। आई हमार भाई लोग, आज हमने जे आए रहनी है दरियाव किनार पर, दरियाव घूमे खातिर, तो यहाँ लोग के घर के समस्या हो गई बा कि देखिए यहाँ लोग के घर के हालात। ऐसे समस्या हो गई बा कि गंगा जी काट लेली। रुआ लोग के गंगा जी वाला भी हम देखनी है। आगे देखी हमार भाई लोग बा, ये हमार छोट भाई बारे, ये हमार छोट भाई बारे, 2 भाई बा लोग। अभी हमनी लगुनिया दियर में बानी, तो यहाँ लोग के आई हम घर के इतिहास देखा तनी जे का समस्या बा नहीं खे। देखी आज रुआ लोग के यहाँ लोग के हम घर देखावत तनी, तो घर देखी गरीबी का होला, स्थिति का होला से देखी। हई घर के स्थिति देखी, ई देखी यहाँ के का स्थिति बा, माहौल बा। आगे रुआ लोग के हम देखा देतनी गंगा जी के दृश्य सब देखी। एक बाद में गंगे जी बारी, ये सब गंगा जी के पाट बा। ये बछड़ा बा दहाड़ में, जे बड़ा लोग के समस्या बा। तो देखी ये लड़का लोग अपन कैसे जिंदगी व्यतीत करता, ये बताओ लोग कि तुम्हारा लोग के जिंदगी अब कैसे बीती। बोला लोग, तू लोग जो तुम्हारा लोग के जिंदगी कैसे बीती है दियर में, ये दहाड़ में है ने घूमा लोग। बोला बाबू बोला, तू लोग का करब अबे जे, तू लोग पढ़ब लिखब, घर अलग बनी कि दहाड़ में दहाए के बा। घर अलग बन गइल बा, अलग बन गइल बा। तोहर बउआ तोरो बन गइल बा। अब यहाँ से का अच्छा, ये अच्छा लागे कि ना जगह? ना अब अच्छा ना लगे। तो देखी हर आदमी चाहता कि अब हम में से निकल के खुशहाल बनी, आगे बढ़ी। ताई वीडियो कैसन लागल, नमस्कार प्रणाम। और वह वीडियो के माध्यम से पूरे
बच्चा लोग के ई संस्कार जरूर होए के चाही कि हमनी के आगे बढ़ के कुछ काम करे के बा, पढ़े के बा, लिखे के बा। अभी दोनों आदमी पढ़े ला लो, चलिए।